हाँ कौन बोल रहा है बानी? हाँ ठीक बानी ठीक। हाँ हम पहुँच गए नी। हाँ बाद में बात करब। हाँ हम कहली ना बाद में बात करब। ओके ओके। सर, मुंबई में होके वाला बम विस्फोट के बारे में आपके का जानकारी मिलल बा? जो मेल मिलल बा वो सही बा कि गलत? सर, विस्फोट के बारे में रउआ के जो खबर मिलल बा वो कहाँ से मिलल बा? ई केस के जो तहकीकात करता ओके नाम बा मोहम्मद इकबाल, जे अपन काम अच्छा से करत बाड़े और रउआ रिपोर्टर लोग भी बड़ा अच्छा से काम करत हैं। सर, पिछला कितना दिन से लोग डर के साए में जी रहल बाड़े और उनके साथ अन्याय भी हो रहल बा। एकरे पीछे आतंकवादियन के हाथ बा। एकरे बाद भी रउआ एक्शन काहे ना लेत बानी? हम कहत नहीं ना, ई केस के तहकीकात मोहम्मद इकबाल करत बाड़े। एकरा से ज्यादा हम कुछ ना कह सकेले। सुरक्षा के प्रति मेहनत करे के चाहिए। हाँ मेहनत करे के चाहिए। उनका इस्तीफा देवे के चाहिए। हाँ देवे के चाहिए। इस्तीफा देवे के चाहिए। हाँ देवे के चाहिए। उनका इस्तीफा देवे के चाहिए। हाँ देवे के चाहिए। हमनी के देशवासियों के बीच में भाईचारे के रिश्ता बरकरार रखे के चाहिए। देश में अन्याय पर रोक लगावे के चाहिए। अन्याय में रोक लगावे के चाहिए। गृह मंत्री के इस्तीफा देवे के चाहिए। हाँ देवे के चाहिए। हैव अ नाइस डे। हाँ बोला। ठीक बा। नमस्कार, बुलेटिन में आपके स्वागत बा। मुंबई में कौने कौने जगह पे बम ब्लास्ट होके वाला बा, एमे कौन कौन शामिल बा और सुरक्षा बल राज्य के बचाव खातिर का एक्शन लेले बा, एकरे बारे में हमनी के अब तक जौन खबर मिलल बा ओकरे बारे में हम रउआ बतावे जा रहल बानी। खबर मिलल बा कि पालघर में इस सिलसिला में कुछ लोगन के अरेस्ट कइल गइल बा। सूचना बा कि आतंकवादियों के लीडर पुलिस के हाथे चढ़ गइल बा। गृह मंत्री के लोग कहत बाड़े कि राज्य में फैलल आतंकी गतिविधियन के खिलाफ उनकर पकड़ मजबूत हो रहल बा। गृह मंत्री कहत बाड़े कि जल्दी आतंकवादी लोग पकड़ल जाइए। मंत्री जी कहत बाड़े कि राज्य में अलग अलग जगह पर बम ब्लास्ट करे वाला आतंकवादियन के पुलिस खोजे में जुटल बा। उन्हें दूसर ओर साइबर सेल कहत बाड़े कि मुंबई में प्राइवेट सेंटर से ईमेल भेजल गई बा और ये सच बा कि झूठ बा पता नहीं खे। कुछ दिन से ऐसा गलत अफवाह फैले के वजह से पुलिस प्रशासन और पब्लिक के बीच में डर पैदा हो गई बा। हो सकत बा ये दूसर मेल भी अफवाह फैलावे खातिर भेजल गई हो। फिर भी दूसर राज्य में जो बम ब्लास्ट भइल बा ओकरा ध्यान में रखते हुए ई मेल के खिलाफ एक्शन लेहल बहुत जरूरी बा। कल्याण, थाने, भिवंडी ई जगह पर बम विस्फोट हुई। ए तरीका के जौन मेल मिलल बा ओकरा ध्यान में रखते हुए ई जगह के सुरक्षा टाइट कर दिहल गई बा। पुलिस आयुक्त कहत बाड़े कि कबो कबो छात्र भी ए तरह के हरकत करेले और ए तरह के अफवाह में पुलिस के टाइम बर्बाद होकेला। ए लिए कितना बार ऐसा केस के नजरअंदाज करे के पड़ेला। बाकी फिलहाल पुलिस डिपार्टमेंट के कहनाम बा मुंबई में अलग अलग जगह पर बम ब्लास्ट हुई ऐसा जो मेल मिलल बा ओके लेके हम चुपचाप न बैठ सकेनी। ऐसा परिस्थिति में गृह मंत्री जी सबके एकजुट होके एक्शन लेवे के बात कहले हैं। हाँ कौन बोल रहा है बानी? हाँ ठीक बानी ठीक। हाँ हम पहुँच गए नी। हाँ बाद में बात करब। हाँ हम कहली ना बाद में बात करब। ओके ओके। सर, मुंबई में होके वाला बम विस्फोट के बारे में आपके का जानकारी मिलल बा? जो मेल मिलल बा वो सही बा कि गलत? सर, विस्फोट के बारे में रउआ के जो खबर मिलल बा वो कहाँ से मिलल बा? ई केस के जो तहकीकात करता ओके नाम बा मोहम्मद इकबाल, जे अपन काम अच्छा से करत बाड़े और रउआ रिपोर्टर लोग भी बड़ा अच्छा से काम करत हैं। सर, पिछला कितना दिन से लोग डर के साए में जी रहल बाड़े और उनके साथ अन्याय भी हो रहल बा। एकरे पीछे आतंकवादियन के हाथ बा। एकरे बाद भी रउआ एक्शन काहे ना लेत बानी? हम कहत नहीं ना, ई केस के तहकीकात मोहम्मद इकबाल करत बाड़े। एकरा से ज्यादा हम कुछ ना कह सकेले। राज्य के लोग जो डर के साए में जी रहल बाड़े सब कुछ पुलिस के हाथे छोड़ करके
सारा दल एक दूसरे पर आरोप लगा रहल बा। हादसा पर काबू करे के बजाय सब एक दूसरे से लड़ रहल बाड़े। एकरे बावजूद भी आप अपने परिवार से मिले अरे हमार पत्रकार भाई तनी रास्ता तो छोड़ा। मंत्री जी के बीवी के डिलीवरी के लिए यहाँ पे एडमिट कर गई बा। इस तरह के बात कर खातिर बाद में समय निकाल के इंटरव्यू खातिर बुलाए भी रहुआ लोग के। अभी रहुआ लोग जाई। हाँ सर चलिए सर रउआ कोनो जवाब ना दे रही। रउआ लोग हमार बात सुनी। तू कोना चैनल की वजह से हमरा के तू लोग उकसावत बाड़ा। हाँ कुछ दिन में ही तो हर उम्र भी बढ़ जाई। हम हुए को इंसान बानी, साथ में पति भी बानी, वे फर्ज निभावे आयल बानी। शादी के 10 साल बाद हमारे एगो बच्चा होखे वाला बा। ये समय पति और बाप के फर्ज निभावल हमरा खातिर बहुत जरूरी बा। जे इंसान अपन परिवार के चला सकेला वह इंसान अपन देश के भी चला सकेला। सर रउआ भी मंत्री बने से पहले एगो आम आदमी ही रानी। घर परिवार के साथ रउआ देश के भी रक्षा करब। बाकी फिर भी हमरे लिए सवाल करल बहुते जरूरी बा। एगो इंसान के फर्ज वहाँ से शुरू होखेला जहाँ से होके परिवार, माँ बाप भाई बहन बीवी बच्चा और उस सब लोग खातिर एक वक्त के खाना, थोड़ा सा प्यार और जरूरत पड़े पे दवा देवेला वह एगो सच्चा इंसान होला। ओकरा बिना मंच पे भाषण देवल बस एगो नाटक होला। ठीक बा। रउआ लोग के डरे के जरूरत नहीं खे। जवन केस मोहम्मद इकबाल ले बाड़े ओके पूरा किए बिना कबो ना छोड़े ले। रउआ लोग खातिर कोनो नया खबर नहीं खे और रउआ लोग अच्छा तरह जानत नहीं कि हम कबो हारे नहीं। रउआ कोऑपरेट करी। ई हमार सवाल के जवाब नहीं खे। अभाइन के स्थिति में आतंकवादियों पर रोक लगावे खातिर और लोगन के दिल से डर निकाले खातिर रउआ का कईनी? सुना, हमारी देश भगवान के देश बा, गॉड सून कंट्री। ई खातिर यहाँ जो पहला सवाल होखेला ओकर जवाब देवे खातिर अरे खुद साक्षात भगवान आवेलन। आज के ताजा खबर, मुंबई में तेजी से बढ़त आतंक के रोके खातिर ई केस के स्पेशल ऑफिसर मोहम्मद इकबाल के सौंपल गई। गृह मंत्री अपन बीवी के डिलीवरी खातिर अलाइट सुपर हॉस्पिटल में अपन परिवार से मिले गई बाड़े। वो मीडिया के सामने बात कहले कि मोहम्मद इकबाल ई केस के नया ऑफिसर हुई हैं, जे हर हाल में ई केस के सॉल्व करी है, ऐसा मंत्री जी के विश्वास बा। हाय अच्चू, कहाँ जा रहल बिया बाबूजी के लेके? डॉक्टर अंकल से मिले जा रहल बानी। काहे का भाई? बतावा ना अच्चू। बतावा ना, कोनो सरप्राइज बा का? नहीं बेटी, डॉक्टर अंकल के को तोहफा देवल चाहता है ना? हाँ, ई देखा ड्राइंग भी बा। ई डॉक्टर अंकल खातिर बा। तनी हमके भी दिखावा ना। खाली ड्राइंग ही नहीं, उनकरा खातिर गाना भी लिखने वाली। ऐसन बात बा का? गावा ना, तनी गा के सुनावा, हमनी के भी सुने के बा। बाद में सुनाई। थैंक्स दीदी। ठीक बा।
हाँ भाई डॉक्टर साहब। कुछ नहीं, एकर दर्द कम करे खातिर स्ट्रिप दे रहल बानी। सिस्टर जरा बाल गोपाल सर के बुलाई ना। ठीक बा सर। अरे अच्छू तू? डॉक्टर अंकल से मिले के डॉक्टर बा। अंकल अभी बिजी बाड़े। बेटी हमनी के रूम पे चले गए, डॉक्टर अंकल वहीं आ जाइए। कितना टाइम भ गइल अभी तक ना आए। तू चिंता मत कर, वो आ जाई है। इनकरा के एगो डॉक्टर अंकल के तोहफा देवे के बा, एगो सरप्राइज गिफ्ट बा। लावा हमके दा, हम दे दे। ना चला बेटी हमनी के चल जा, चला चलो। अरे रउआ नहीं की जानत, ये हमनी के सर के बेटी ही है। वो कॉलेज में प्रोफेसर रहले। 4 महीना पहले उनकर एक्सीडेंट हो गई रहे। वो अपन फैमिली के खो चुकल बाड़े। अच्छा, ये इनकर बेटी ही है अच्छू। वो हादसा में बस ये दोनों ही बचल बाड़े। साहब चल ना पावेलन, बाकी उनकर बेटी एकदम ठीक ठाक बिया। अपन पिताजी के देखभाल करल, खाना खिलावल, संभारल सब अच्छू ही करेले। बहुत ही प्यारा बच्ची हिया।